जई हो साईनाथ ट्यूशन में विद्या देवे जई हो साईनाथ ट्यूशन में विद्या देवे जई हो विद्या देवे जई हो विद्या देवे जई हो साईनाथ ट्यूशन में कैसे बताई कितना याद करीले जान से भी ज्यादा माई तोह के पूजिले जान से भी ज्यादा माई तोह के कैसे बताई कितना याद करीले जान से भी ज्यादा माई तोह के पूजिले ज्ञान की निशानी दी हो विद्या के रूप में विद्या देविया जई हो साईनाथ ट्यूशन में विद्या देविया जई हो साईनाथ ट्यूशन में विद्या देविया जई हो विद्या देविया जई हो विद्या देविया जई हो नैना बेचैन बाटे देखे खातिर कब से राइटर गौरव राहुल इंतजार करीले राइटर गौरव राहुल नैना बेचैन बाटे देखे खातिर कब से राइटर सौरभ राहुल इंतजार करीले लिहल जाए आशीर्वाद माई के चरण में विद्या देवे जई हो साईनाथ ट्यूशन में विद्या देवे जई हो साईनाथ ट्यूशन में